हाँ बाबा, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में नवा प्रयास हे, कैसे हे? बहुत अच्छा है सर, बहुत मस्त है, अच्छा लगे। अच्छा, हाँ भाई गमछा वाला, तोर चेहरा के स्माइल बतात हे, तोर पैसा छुटा गे। अब भैया, एक ठन मोर मन में सवाल हे, बताबे का? हाँ, बता ना भाई। बिलासपुर ले रायपुर लेके आया हूँ। हाँ। हाँ, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सपना का हे गा? छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सपना बहुत बड़े हे भाई, और जेन हिसाब से अभी वर्तमान में छत्तीसगढ़ी पिक्चर जेन बनत हे ना, नवा तौर तरीका से जबरदस्त एक्शन के साथ में, हीरो मन के एक्टिंग भी बहुत जबरदस्त बनत हे, गाना मन बहुत सुग्घर सुग्घर बनत हे। तेन हिसाब से मोला लगथे छत्तीसगढ़ी पिक्चर जेन हे बहुत स्पीड से आगे बढ़त हे और बहुत जल्दी ही आगे बढ़ही। सर, आज आप मन के भैया पिक्चर रिलीज होए, सबसे पहले आप मन ला बधाई हो। बहुत दिन बाद कम बैक करे हे, प्रयास बहुत बढ़िया रहिस हे। छत्तीसगढ़ दर्शक मन ला का बोलना चाहत हा पिक्चर के बारे में? सबसे पहले तो मैं छत्तीसगढ़ के दर्शक मन ला बोले बर चाहत हूँ कि हमन कतका भी फिल्म बना लेन, लेकिन दर्शक घर से निकल के फिल्म देखे बर नहीं आही, फिल्म बनाए कोई मतलब नहीं। और कोई भी कलाकार, निर्माता, निर्देशक पिक्चर बनाथे तो खुद के देखे बर नहीं बनाथे। वो अतका सपना सजोथे कि मैं कहानी ल पर्दा में लाऊं, मैं कोई मैसेज ला पर्दा में लाऊं। लेकिन समस्या ये है कि मोर पिक्चर में भी एक बात मैं बोले हूँ, सब चीज़ सब ला फोकट में चाहिए। तो जब सब चीज़ फोकट में मिली तो आदमी टाकीज काबर आही? ये दिक्कत है। तो मैं चाहता हूँ कि कम से कम आदमी 100 रुपया खर्चा करे, 200 रुपया खर्चा करे और सिनेमा घर में पिक्चर देखे बर आए। हर फिल्म वाला अपन पिक्चर अच्छा ही बनाथे भाई। कोई आदमी भी अतका दूर आथे, कोई अइसने आसानी से नहीं आए। पिक्चर के बनाए में शूटिंग करे के ज़्यादा, चार गुना ज़्यादा ओकर प्रोसेसिंग है, ओकर एफिडेविट है, ओकर फॉर्मेलिटी है, ओकर एक अतका ज़्यादा मतलब सरदर्द काम है रिलीज के आखिर आखिर में। और तमाशा अलग है, राजनीति अलग है, ओला दबा, ओला गिरा, वो सब अलग है। तेकर बाद भी अगर पिक्चर हॉल में पिक्चर आथे तो दर्शक मन के फर्ज बनथे कि पिक्चर ला देखे बर ओला टाकीज में आना चाहिए। अच्छा, ओ हा तो दूध भात हे। अब मोला ये बता, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बढ़िया बढ़िया पिक्चर बनत हे, त ये पिक्चर ला देखे के बाद पड़ोसी ल बताबे? बताबो गा, बहुत अच्छा पिक्चर है, तो कैसे नहीं बताबो, हमर भाई हो मैं हो। तो मेरे मन में एक और सवाल है, छत्तीसगढ़ में 3 करोड़ से ज़्यादा जनता है, जिसमें से 1% लोग भी फिल्म देखने नहीं आते हैं, और छत्तीसगढ़ में डिमांड होता है साउथ लेवल में फिल्म बनना चाहिए। तो आपके हिसाब से छत्तीसगढ़ में कैसा फिल्म बनना चाहिए? तो छत्तीसगढ़ के हिसाब से बनना चाहिए, साउथ के हिसाब से नहीं। तो छत्तीसगढ़ी में छत्तीसगढ़ियापन कैसा होना चाहिए फिल्म में? जैसा आज दिखाया गया है, बहुत सालों के बाद मिला है, इसी तरह से बनना चाहिए, तो उनको भी पसंद आई। काबर के संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फाइट वाला के जो ज्यादातर काम है, और कौन से ग्रुप का है जी? Tarzan action king group, Tarzan ही मोर नाम हवय। हाँ। अब मोर ग्रुप के नाम टार्जन एक्शन किंग ग्रुप करके रखे हन हमन टार्जन। और जेमा हमर 40-45 फाइटर्स हवय। और मोला तो खैर जानबे करत हव। हाँ। तो संगवारी हो, भुइयां फिल्म ला लेके मोर मन में एक बहुत बड़े सवाल हे, जेला हर छत्तीसगढ़ के डायरेक्टर, प्रोड्यूसर, निर्माता, कलाकार सबो झन मन ला जानना चाहिए, ताकि आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में हमन ला पता रहे। नेक्स्ट वीडियो में बताहूँ संगवारी हो, भुइयां फिल्म ला लेके का राय हे।